ए भौजी पूजा करे जाता रे ताके पहले चुनरिया न ले लो। काहे देवर जी ई कहिया दुकान खोलनी है? अरे हम यही नवरात्र में दुकान खोलनी हो। आवाज जो पसंद में जल्दी ले लो। ठीक बा। नया नया रउआ तो कोई नहीं दुकान जी, काका बेचले रउआ पूजा के सामान जी। काले बेचवा बोला ए जी हाँ नया नया रउआ तो कोई नहीं दुकान जी, काका बेचले रउआ पूजा के सामान जी, पूजा के सामान जी। जवन बागे पसंद जल्दी ले लो। अब ये भौजी है चुनरी ले लो। अब ये भौजी है चुनरी ले लो। कैसे बा का चुनरी? बड़का की छोटका? बड़का 50 रुपये। आ छोटका? वो 50 रुपये। आ कितना में बेचे? बड़का की छोटका बड़का 50 रुपये। आ छोटका उतने लागे। बा सही दाम बताए। बड़का की छोटका बड़का अच्छा ठीक बा कम हो आ छोटका ओहू में कम हो जाए तब ठीक बा। हमारा के दे दी रउआ चूड़िया से दूरावा, कानवा के बाली हारावा। सब तो अपने ढूंढता देखा जौन जौन ले ला। जौवन जौवन चाही भौजी जल्दी से बोला। पैसा के माला मई के बिंदिया तू ले ला। बा दुकाने भरल तू जौवन ले ला। अब ये भौजी है चुनरी ले लो। अब ये भौजी है चुनरी ले लो। अब रुआ बड़ा मलाई करतानी जी। का तू नहीं जानत ई एक दाम के दुकान है। यहाँ मर मोलाई ना होखेला बुझलू। बात तो ठीक है बा, लेकिन इतना सामान लेते हैं तो कुछ कम ना करे। अरे बाप रे कितना जिद्दी बारू हुए। इतना देर में हम कितना ग्राहक के सामान दिले रहती। तू तो हमार दिमागे खा गई। ई का कहता रहो? हाँ हम सही कहतानी। आज पहली बेर तारा ऐसा ग्राहक से भेंट भइल हो। ढेर बोला जो ना तो तहरा में से सामानो ना ले, बुझल? ओह अच्छा ठीक बा जल्दी ला तू इतना जिद्दी करता तो तहरा ला कम कर देता। ठीक बा इन बात भई। मोनी मोनी सरौआ जल्दी बताई, खुशी के ऐसे ना सताई। अरे तो हम कहाँ कुछ कइल बानी तू ही नु ऐसे ने करता रू। एक ही दाम के हउए दुकान हो। जल्दी से बोला दोसरो बा काम हो। निजु सुबह धवडू से ऐसे न खेला। अब ये भौजी है चुनरी ले लो। अब ये भौजी है चुनरी ले लो। रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरा।